जबे से शादी भइल एकरा के पढ़े खातिर इलाहाबाद भेजनी है पढ़ौनी एकर हर मांग पूरा कैनी है। आ जब जब सोमारी भूखले बाड़ी जब जब सावन के सोमारी भूखले बाड़ी तो हम भोलेनाथ के लगे जाके उनका से प्रार्थना हम करत रहनी कि हे भोलेनाथ हमरा के कष्ट दिया लेकिन हमार जान के कोनो कष्ट ना दिया। लइकवा कहता अरे हर घड़ी तोहरे ही नाम के आ बाबा हो माला जप है। लइकवा कहलस कि ये बाबा कि जब से सावन के महीना चढ़ल बा हर सावन के सोमारी भूखत दिया तहरे नाम के माला जपत दिया। अरे हर घड़ी तोहरे ही नाम के आ बाबा हो माला जप है का आप हैं मोनू कुमार जी बीएसएफ के जवान हैं भारत माता के जवान हैं। मोनू भैया जी की तरफ से बीएसएफ जवान मोनू भैया जी की तरफ से 501 रुपए का प्रेम छावराया है। एक बार भैया के लिए जोरदार ताली रहे। परमात्मा सदैव डर को भरे रखे। बोली शंकर भगवान की। और इस बात पर आया है लइकवा कहता है बाबा भोलेनाथ से प्रार्थना करता कि ये बाबा कि हर घड़ी तोहरे ही नाम के आ बाबा हो माला जप है तरखी ख्याल तनी बाबा हो ता हमर वाली सोमारी भूख है। अभी पता न चले कि सोमारी हमरा खातिर भूखत हरी कि केहू और खातिर भूखत है। ठीक बा केकरा खातिर सोमारी करत रहो तोरे खातिर हमरे खातिर जी एकरा के हाथ में लाता हां ऐसे ऐसे माला फेरे के बाद देखी ई लगत रे कि एकदम प्योर हमार इनकर जोड़ी हम साधु हैं त इहो हमार सधुआ ही बाड़ी हनु देखो जैसन ड्रेस हमर मिलेला वैसन ड्रेस इनकरो मिलेला हनु। लइकवा कहता कि हर घड़ी तोहरे ही नाम के बाबा हो माला जप है। तोहरे ही नाम के बाबा हो माला जप है रखी ख्याल तनी बाबा हो ए बाबा रखी ख्याल तनी बाबा हो हमर वाली सोमारी भूखल है रखी ख्याल तनी बाबा हो हमर वाली सोमारी भूखल है। बाबा हमरा के दुख दिया बाबा लेकिन हमार मेहरारू के कोनो दुख ना दिया काहे खातिर ए माना है हमारे के पति परमेश्वर हमारा न चाहिए बाबा प्यार कोनो दोसर बाबा माना है हमारा के पति परमेश्वर हमारा न चाहिए बाबा प्यार कोनो दोसर बाबा बाबा हो तोहरे ही दर्शन के
रामविलास बाबूजी की तरफ से ये 100 रुपए का प्रेम निछावर है और इस बात पर आया है, ध्यान देंगे रामविलास बाबू। लइकवा कहता अरे माना है हमारे के पति परमेश्वर हमारा न चाही बाबा प्यार कोनो दूसर। बाबा अरे दर्शन तोहरे करे खातिर बाबा हो भोरे से रुसल है, भोरे ही से रुसल बाड़ी। अरे दर्शन करे खातिर तोहर बाबा हो भोरे से रुसल है। बाबा हो हमर वाली सोमारी भूखल है। देवेंद्र भैया देखिए हम जाता नहीं बाबा धाम, तहरा दुखड़ा सुना देवा, तहरा जवन तकलीफ हुई तो देवेंद्र भैया से कह दिया सब सॉल्व हो जाए। हाँ चंदू भैया रोप देवा कहता ए बाबा कतना सुनाई बाबा दिल के परेशानी, जान से बढ़ी के हम उनके मानतानी। कहता रे कतना सुनाई बाबा दिल के परे। अच्छा कहता न सुनाई बाबा दिल के परेशानी, आपन जान से बढ़ के उनके मानतानी। ए बाबा क्या कही बाबा बालक बेदर दिया चंदू। ए बाबा हम तो तहरा दुआरी आइल बानी, साथे में मुन्नू भैया आइल बड़े, चंदन भैया आइल बड़े, बम्बम आइल बड़े, ललन भैया आइल बड़े, चक्रधारी भैया आइल बड़े और मुखिया जी बड़े, योगेंद्र बाबा आइल बड़े, रामविलास बाबा आइल बड़े। यहाँ के सब भाई लोग आइल बड़े तारा दरवाजा पर। एक एक को विनती बाबा बाबा ए बाबा हाय सुकवार मोरी बाबा हो, पानी बिना गला सूखल है। है